कोंकणी भास गोंयकाराच्या माथ्यार फोर्सान मारल्या. गोंयकाराच्या स्वखोशेन ती राजभास जावंक ना असो आरोप शिवसेनेचो मुखेली रमेश नायकान केला. मराठीक राजभास दर्जो दिवपाची मागणी करत मराठी राजभाषा आंदोलनाचे वावुरपी शुक्रारा 6 डिसेंबराक म्हापश्यां लाक्षणीक उपासाक बसतले. सरकारान मागणी मान्य केली ना जाल्यार गोंय बंद करतले अशी शिटकावणी आंदोलकांनी दिल्या. कोंकणी भाषा ही लोकशाही पद्धतीने झालेली नाही तर ती गोमंतकावर लादलेली भाषा आहे आणि म्हणूनच गोमंतकात सुना प्रांत नंतर एकही कोकणी पेपर दैनिक येऊ शकला नाही. हे दुर्दैव कोकणीचं आहे. मराठी राज्यभाषा व्हावी हे एकमेव आमची मागणी आहे. याच्या पलीकडे कुठची मागणी नाही आणि याला कुठचाही राजकीय रंग नाही. भारतीय जनता पक्षाचं ह्या ठिकाणी एक मेळावा झाला होता. त्या मेळाव्यात त्यांनी बहुमतानं मराठी राज्यभाषा करणार असा ठराव पास केला होता. त्यामुळे सरकारकडे आमची एकच मागणी आहे की तुम्ही आमची मराठी राज्यभाषा करा. आम्हाला राज्यभाषेचा दर्जा नको आहे. आम्हाला राज्यभाषा हवी आहे. ही आमची मागणी आहे. संपूर्ण गोवा पेटवणार आणि ह्याच्यात मग सरकार जर सत्तेवरून खेचावं लागलं तर मराठीची ताकद सरकारला खेचणार. मराठी राजभाषा झालीच पाहिजे. मराठी भाषा ही बहुजन समाजाची भाषा आहे. मराठी भाषा ही ह्या मातीची भाषा आहे आणि मराठी भाषेचा हा हक्क मागण्यासाठी 6 तारीखला येत्या शुक्रवारी आम्ही 1 दिवसाचं लाक्षणिक उपोषण इथं आयोजित केलेलं आहे आणि सगळ्यांना आम्ही निवेदन देणार आहोत की ह्या आमच्या लढ्याला तुम्ही मोठ्या संख्येने आम्हाला पाठिंबा द्या आणि मोठ्या संख्येने हजर राहा. एकोणीस डिसेंबरा पयलीं मये मुक्त करपा खातीर पर्रीकार सरकारान कांयच करूंक नाशिल्ल्यान 10 डिसेंबरा सावन परत आंदोलन सुरू करपाचो निर्णय मये भूविमोचन नागरीक कृती समितीन घेतला. 10 ते 19 डिसेंबर मेरेन हो उपास आंदोलन करतले. पर्रीकार सरकाराचेर विश्वास नाशिल्ल्यान हो निर्णय घेवचो पडलो अशें नागरीक कृती समितीच्या फुडाऱ्यांनी मिडियाक उलोवन दाखयलें. मये गांवाचो प्रस्न सुटावो करपा खातीर पर्रीकार सरकारान कांयच करूंक ना म्हूण मये भूविमोचन नागरीक कृती समिती सामकी बेजार जाल्या. भाजपा सरकारान दिल्ली आश्वासनां पाळूंक ना म्हूण आंदोलन परत चालू करपाचें समितीन थारायलां. मनोहर पर्रीकर यांच्यानी जरी आमकां आश्वासन दिलेलें जाल्यार आमकां त्या आश्वासनाचेर तितलो विश्वास ना आनी म्हणूनच ही आंदोलनाची दिशा जी आसा ही प्रखर करपा खातीर गेले 2 म्हयने समितीचे कार्यकर्ते जे आसा हे कार्यकर्ते सदोदित प्रयत्न करीत आसा. येणाऱ्या 8 डिसेंबराक मया गांवांत आमी एक जाहीर सभा आपयली आसा. हे जाहीर सभेन आमी सरकाराक सांगूंक सोदतात की मया भूविमोचन नागरीक कृती समितीन जे सरकार कडेन बील दिल्लेलें आसा त्या बिलाच्या आधाराचेर सरकारान कायदो करचो आनी कस्टोडियन एक्ट जो मया गांवाचेर लायिल्लो आसा तो कायमचो रद्द करचो. आम्ही बी सरकाराक ह्या समितीन सरकाराक सांगलेले की 2013चो जो डिसेंबर येतलो 19 डिसेंबर त्याच्या पयलीं तो प्रश्न सोडपाक जाय अशें फाटल्या डिसेंबराक सांगले. 19 डिसेंबर 2012 जे सरकारान सांगलेले पळय त्यानुसार जर प्रश्न सोडटा जाल्यार किमान 1 म्हयनो पयलीं 1 मंथ एडवान्स जे आसा न्ही कशा पद्दतीन ते बील ते प्रेजेंट केले वतले आणि कशा पद्दतीन कायदो केलो वतलो न्ही तेची किमान आमकां एक कल्पना दिवपाक जाय. द कमिटी बी टेकन इंटू कॉन्फिडन्स पण समितीक विश्वासान घेवपाचें काम किंवा त्या संदर्भान एक्झॅक्टली गव्हर्नमेंट कितें करता हे गव्हर्नमेंटान अजून आमकां कांयच सांगूंक ना. प्रुडंटा खातीर उदय परब. शुक्रार ते आयतार मेरेन कळंगुटे दर्यावेळेर फुटबॉल सर्त जातली. स्पोर्टिंग क्लब दी गोवा सयत 32 टीमी ह्या वर्साचे एअरटेल बीच फुटबॉल चॅलेंजीत वांटो घेतले. जैतिवंत पंगडाक 30,000 रुपये मेळटले. The winners take home a purse of 30,000, whilst the runners-up will take home 20,000. We have also instituted, for the very first time, individual awards. So the top goal scorer gets a purse of 2,500, whilst the best goalkeeper at the tournament will take home 2,500 as well. Bharti Airtel, I think, has been on the forefront and very closely associated with Goa and with soccer at large, be it in Goa and across India. You know, we have been the title sponsors of the Goa Premier League
We have sponsored the I-League, okay, and we are taking it to the next level by sponsoring the Goa soccer event that we are having along the beach. I think we are really proud and privileged to be part of this exciting event, and we really look forward to taking this event to the next level. इतल्याने खबराचे हांगाच सोंपता. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.